जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो में आप सब संगवारी मन के स्वागत है। इसको गौर मत करना, ये पैदाइशी हो सकता है। त ये संगवारी हो, हमन ह आ गे हन आज फिर से हमन मन के प्रैक्टिस से, तेकर वजह से मैं वीडियो बनावत हूँ। आज सबो झन आही, त मिलबो आज सबो झन से। त संगवारी हो, मैं नया चीज करे हूँ, मोर रूम में एक ठन आईना लगाए हूँ और एक लाइट लगाए हूँ। यही यही भाई। क्या बना रही है रे? का बनाऊँ आज? सलगा बनाना है। हाँ, त बने रहो वीडियो के साथ। और एक झन टूरी ला आप मन ला देखाबो, काली गाड़ी चलातो करके गोबर म गिर गे। नहीं गिर हवे ना। साफ करत संगवारी हो, अभी दाल वाला धोई से रे। हमन बनाबो आज सलगा बरा सब्जी और खाबो। अरुणा मन आने वाला है, ओकर ट्रेन आ गई है। कामचोट्टा इंसान ला देखा। इंसान ला देखो, कामचोट, बस मोबाइल पकड़ लेथे और मोबाइल पकड़े के बाद चट चट आंखें में बहुत थोड़े लगते हैं। दोस्तों, हमन बनात हन आज सलगा बरा सब्जी। सलगा बरा नो हरे। कितना घाव बोल रहे हो संगवारी कि सलगा बरा नो हरे, कोचई पत्ता के हमन बनात हन इड़हर सब्जी। इड़हर सब्जी? हाँ, ए, एला तो दाल है बेटा, हाँ, तो सलगा बरा नहीं बोले जाए, सलगा बरा ओला बोलथे जेमे खाली बरा बस रहिथे। सब्जी का बोल? कैसे इंसान नहीं जानही ओला कि पत्ता डला है तो ओला भजिया बोलही करके। एकर रेसिपी कोई नहीं पता है, मैं यूट्यूब में सर्च मारे हो ना तो एमा कोनो नहीं बनाए। तो कैसी हेल्प पता है तोला? तो आप मन देखो संगवारी हो, हमन दाल ला पीसे हन अउ एमा कोचई पत्ता मिलाए हन अउ सोडा अउ नमक डाले हन अउ फेंट के ना एला ना का कहथे, इडली मन ला जैसे हमन थाली में सेकथन, ढोकला सेकथन ना, गरम पानी नीचे रख देथन अउ थाली में जमो के। ओकर लिए अलग से वीडियो बनाते तो बहुत सुंदर रही। पोछा लगावत हेबे, अउ ए दे हमर सब्जी बनने वाला हेबे, अउ ए टूरी देख बिना नहाए धोए काली गोबर म गिर गे संगवारी हो, अउ इसने बिस्तर म सोए रहिस ए टूरी हा। मुस्कान के कैसे बोले रे वीडियो में? जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर वीडियो में आप जम्मो संगवारी मन के स्वागत है। आज हमन जात हन संगवारी हो, नहीं बताओ जा, फिर से बोलूँ तुमन, फिर रायपुर जात हो, रायपुर जात हो करके, तो नहीं बताओ आज तो। तो हमन आप मन ला जाके मिलबो वहाँ, हमन जात कहाँ, अउ हमन ए संगवारी हो, सबो झन नाश्ता वास्ता खा के बैठे हन, तैयार वैयार होबो, एक पैक करबो, पुलाव बनाना चला, मुड़ को रखे, कुछ कुछ काम करत संगवारी हो, सब ला काम में भी रहा के होबो। अब एक पैक वैक करबो, 8 भी बजने वाला है, हमू मन निकलबो जाए बर। मैं अभी तैयार नहीं हूँ, तैयार हो तो मिलूँ आप मन से, बने रहो ब्लॉग के साथ। बस देखो संगवारी हो। बोल दुर्गा मैया की जय। जय बोलो बजरंग बली की जय। बोलो पहाड़ी वाली माँ की जय। जय बोला सब बोला। हमन निकल चुके हैं रायपुर। करिया करिया आवाज। अबे जावत हन हमन, अउ बाकी दू झन मन पैदल चलिस। आज मम्मी तको जात हे, मौसी तको जात हे, हमन मन से। अंदर आवत हे वो, चढ़त हे सीढ़ी में। कोई परेशानी नहीं है, गाड़ी में डीजल नहीं है, ले आते। संगवारी हो, मिलो सब झन से। कुछ बोलना चाहत हो? नहीं, संगवारी के चैनल ला लाइक करो, सब चैनल ला कैसे वीडियो लाइक करो, सब्सक्राइब करो। मोर मौसी का बोल, एक चैनल ला लाइक मत करो, सब्सक्राइब। अउ कुछ इसने कहते एक दिन वीडियो में देखूँ ना, का कहते बर्थडे वाले बनाए होते हैं। कहते आमा की डार मा, नाइस, वेरी गुड। ला अभी खाना खिलाए बर लाने हैं, खाना खवाए बर लाने हैं, समझ गेस ना? हमर जैसे खाना खाता है, जैसे मोबाइल में चार्जिंग करता है। I mean diesel डालने आए हैं। तुम लोग को सब पता होगा, तुम लोग इतने दिमाग से। ए संगवारी हो, अब मिलथन आप मन से बाद में, हमन जात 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 जात। लाइफ में पहली बार कोई इंसान को इतना गौर में, बाप रे, मैं तो बोलते ना, सोच में डूब जाऊँ कि भगवान, कहाँ से तुम पड़े हो। मैं अभी सेप्टिक मुंह से ना अभी नहीं मुड़ी। 10 मिनट में सब ला तैयार होना है। अउ रिहर्सल करना है। नहीं बोला था। हाँ। ओ my God, कौन सा देख लो मोर शकल ला। नहीं बोला। हाँ, बिलाई थे, गोरी नहीं है। हमन संगवारी हो रायपुर पहुंच चुके हैं। अब जावत हन, आज नया जगह जाबो तो आप मन ला नया जगह के टूर कराबो। आज हमन विजिट करबो पंडित दीनदयाल शास्त्री उपाध्याय ऑडिटोरियम में, जिहां हमन करबो डांस। और वहाँ हमन ला पाँच छह ठो गाना में तो एकदम प्रॉपरली बोले गे कि गाना परफॉर्मेंस हो, तो हमन ओकर हिसाब से रिहर्सल करे हन। लेकिन थोड़ा तो रिहर्सल अउ बात करना, देखा तो जाबो वहाँ, वहाँ रिहर्सल करबो और फिर आप मन ला वीडियो शेयर करबो। और बहुत आप मन सपोर्ट करू, लाइक करू, कमेंट करू, पायल ला सब्सक्राइब करू और मोर इंस्टाग्राम फॉलो करू, संगवारी हो। चैनल ला सब्सक्राइब करके करना, मोर ऑफिशियल मुस्कान साहू। और तोरो थोड़े, मोर अकाउंट नहीं है भगवान। ऑफिशियल मुस्कान साहू। मोर अकाउंट बना दे भगवान का। सब्सक्राइब करें, लाइक बिल्कुल ना दे। मुस्कान, सिर्फ अच्छा बोल मुस्कान, मोर आईडी बोल दी नहीं। हाँ, मुस्कान साहू। इस मुस्कान साहू की आईडी को अनफॉलो करें, अनसब्सक्राइब करें और लाइक बिल्कुल ना करें। ब्लॉक कर दो। चैनल को बंद करा दो। स्वाहा। संगवारी हो, सबके चैनल है हमार में, तो सबके चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दो। No, no. My vlog. वो देखा हमार तीन ठन। वो जो व्हाइट वाला। हाँ। अगर आप मन ला ना लड़ाई झगड़ा की वीडियो देखना है तो पायल महादेवा, अलबेली पायल महादेवा को फॉलो करें, जिसमें चीकू और पायल ऐसे ऐसे लड़ाई होता रहता है। का ऐसे ऐसे लड़ाई होता रे हमन हा? हाँ, माना तो वैसे ही होते, ठीक है, माना तो वैसे ही होते। कैसे होती? माना तो वैसे ही। हाँ, आज डाल दे, इसी का डाल दे, इसी का डाल दे, फिर वो कर करा। अब ते काई करत रहो, तुम दोनों जन के बनाओ। इतना बेवकूफ नहीं है जो हम लोग इंग्लिश वाले हम लोग यहाँ से छलांग लगाएंगे। Oh my God। अब एक एक होता है, करिया सन झगड़ा, चल बता। यहुल डारे मानक देखना चाहिए, यहुल डारे। कवर्धा जाऊँ, कवर्धा जाऊँ, कहाँ रहा है भाई? ये अरे, थोड़ी है। कवर्धा जाऊँ। कवर्धा जाऊँ। अब नहीं बोलिस, मैं कुछ भी नहीं बोल। ले जा। बोला भी वीडियो में गलत बात नहीं। ले जा, ले जा दीदी, ले जा दीदी, जा दीदी। गलत बात नहीं। कवर्धा जा। सब मेरे भाई हैं। सब मेरे अपने हैं। सब मेरे अपने हैं, भाई बहन हैं। हम लेके घर के आन था। हम लेके घर के आन। वीडियो में गलत बात नहीं। पहुंच गए स्टेडियम, का नाम है? Auditorium. Auditorium, sorry. Stadium, hockey stadium है, हाँ, हॉकी स्टेडियम। क्रिकेट की आदत है वो, इसी पुरुरु, हाँ। हॉकी स्टेडियम हरे, समझ गए? इधर हॉकी स्टेडियम है। यही हरे। आज हमन यहाँ आए, तो हमन हमारा अंदर डाल, अंदर, अंदर। नीचे हमर प्रोग्राम पर भी आए हैं। नीचे तो आन करे हो दिन। नहीं, यहाँ। अरे, दूसरा जगह है। हम लोगों को भी एक जगह पर बुलाया जाता है, गाइस। अब चलो संगवारी हो, हमारे मोर दाई ह साड़ी पहिन डरे वहाँ जब भोज में। आता ना, बढ़िया था, आता, मतलब, देखे, चिकुल बोल। ईज कर उतर बोल। हाँ, ईज कर उतर, ईज कर उतर। संगवारी हो, हमन अंदर जाते हैं। चलो, आप मन हेलो। ए संगवारी हो, हमन पहुंच गए। एकर से मिलो। और फंक्शन में आए हे मना, देख लो कैसे कैसे दिखत हे सबो झन। इसको तो देखो। सुन ना, तुहर मन से रूम में मतलब बैठा ले, हाँ, चालू होई ताना आही। हमला रूम देखा आज का। चलो, चल ना तो। ए संगवारी हो, हमन आ गए। कौन से वाला रूम लेते हैं? कौन से रूम लेते हैं? अच्छा, ठीक है। ए संगवारी हो, दिखत हे मोर ब्लॉग बनात हे, चिल्ला मत। ए दे, ए बार भी हमन ला बहुत अच्छा रूम मिले हे बे। स्वागत है आप लोगों का। कैसन बस्सावत हे रूम ह। बहुत ज्यादा। ये जब वीडियो बना रहे हैं, यहाँ देखिए। ये देखो, हमन रूम में पहुंच गए। थोड़ा बदबू देवत हे रूम ह। अतेक बड़े एक टिकली हरे यहाँ। हाँ, ये अतेक बड़े कौन टिकली लगाथे? हमन तैयार हो चुके हन, वरना सब मैं वीडियो नहीं बनाऊँ, काबर कि जल्दी जल्दी रिहिस हे त हमन डांस एक गाना करके आ चुके हैं गणेश वंदना, अभी दुर्गा वंदना हे, तो ये दिन हमन पूरा बहुत तैयार हो चुके हैं, नाश्ता भी आगे, बहुत भूख लगा संगवारी। हमन सोचा था कि एक गाना करके आबो, दुर्गा वंदना करके आबो, तो खाबो पीबो, त बने रहो वीडियो के साथ और सबो झन ला देखा। सबो झन तैयार हो गए हे, अब बैठे मिले वहाँ। हमन के प्रोग्राम खत्म हो चुके हे, अब हमन ह गेटअप निकालत हन। चलो, आप मन से मिलथन बाद में। लास्ट प्रोग्राम रहिस संगवारी हमन मन के, अब पता नहीं कब होही हमन मन के प्रोग्राम, तो आप मन बने रहो वीडियो के साथ। संगवारी हो, हमर प्रोग्राम लास्ट हो गए, तो इकर मन के अग बिग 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 चालू होवे। लास्ट आ गए संगवारी हो, तेकरे कारण। और टूरा बिचारी ला, वो का बोलथे ओला रे? कबर्ड। दराज। वो तो खोलकम धान दे रहिस, वो खोलकम धान दे रहिस। कैसे धर तो धर, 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 धर। ये कैसे करते रे, मन दोनों झन रे? भर ना रे, भर, भर ना, भर। वीडियो में आवाज नहीं आवत, नहीं आवत, वीडियो में नहीं आवत। दादा। भर, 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 भर। दादा, मत बंद करो रे, मत बंद। यार, तुम्हारे हाथ भी पक भी रे। ई टूरी ल बंद करो, इला बहुत ज्यादा ये बदतमीज है। मैं एक आउटफिट दिखाता हूँ, चला। आ ना, पास, पास, आ ना। ए संगवारी हो, एक का चीज दिखावत हे, चलो देखथन। ये तो लगा रे। ये मन काई चीज, यहाँ टूरी में नहीं वाली। अरे, काय हो गई? एक खोलगल दिखाए वाला नहीं रिश्ते हा। ये पगला टूरा। ए संगवारी हो, चलो रूम के अंदर एंटर होते हैं हम लोग। जोर से। जोर से बोलना रे, मोबाइल में सुनाई नहीं दी रे। रूम में धान के चले गए ना, आ गया तो देखता हूँ। चल जाओ रूम में अंदर। खाना देखा बना है, मैं खाए पिए कुछ रखे नहीं, सब बड़ा बहुत चपल चपल आवाज आ रहा है। देखा संगवारी, चलो आपस में मिलते हैं। सरप्राइज! गौर से देखो ए टूरी ला, गौर से देखो ना। ए वीडियो मन ला ना मोला सेंड कर देबे ना। देखो, ये देखो। मेरे फोन में बन रहा है। ओके, चलो बंद कर दो। रात देख। तो अब हमर मन के प्रोग्राम खत्म हो चुके हे, अब हमन जात हन घर बर। और देख सकते हो हमन आज चोरो बोरो हो गए, मतलब चोरो बोरो हो गए रूम में। अब हमन जात हन, चलो आप मन से मिलथन ऑटो में। हमन ऑटो में जा रहे हैं, चलो। एक कैसे करती? तुम क्या कर संगवारी हो, बहुत सारे। संगवारी मन ला देवा दस भी बोला रहे थे। बोले के संगवारी। ए संगवारी हो, दू झन मन पीछे डाली लिफ्ट। अब हमन चलथन। यहाँ स्टेज में रहिए संगवारी हो, प्रोग्राम हमन मन के खत्म हो चुके हैं। चलो, निकलते साथ इतना भीड़ के नज़ारा हमन ला ये करे पड़त हवे। मोर दाई अउ बहिनी खींचत हे। त कैसे रे? ओकर मन के ये हरे। ए संगवारी हो, ए ऑटो वाले मन ला देखो, मड़ोदा मड़ोदा करके बैठा आवत हे, छोड़ के भाई मैं घुस। दीदी। अरे भाई, ये का हरे तो? तो तोला टाइम के पता नहीं है, 10 घंटा लगाए से आए से का करत रहो तुमन वहाँ तीनों चारों कोई यहाँ? कुछ। ए संगवारी हो, हमन ऑटो में बैठ चुके हैं, अब हमन घर के लिए रवाना हो चुके हैं। तो चलो आप मन से मिलते हैं, हमन जाके नाश्ता भी करबो संगवारी हो, तो देखो भाई लोग को ये प्रोग्राम में कल मत जाबे, कल से घर का देना बात प्रोग्राम। समझे? सही बोला था चिकू? हाँ भाई। ये देखो दुष्ट प्राणियों को गुलाब का फूल, ये वाला गुलदस्ता मिलिस संगवारी, और सबको झन एक ठन मिलिस, वो हमन ला मिलबे नहीं करिस। पूरा दिखा। Oh my God। खत्म हो गए बेमार, फिर से गिरा। इधर जोरदार पानी। अउ ये हमर मन के बैग हे संगवारी हो, भींग जाही। अउ अंधियार हो चुके हे, शाम के 6 बज चुके, 6:30। अउ ये देखो, सही पास आगे हमन ह। हमन लोगन मन कैसे भींगत हावे, देखो ना आप मन। वाह, हमन पहुंच गए घर। अउ ये दे हमन खावत हन, नाश्ता करत हन। ध्यान से देखो, ध्यानपूर्वक देखो। ये क्या हुआ? ते कब सुधरबे वो? कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। मैं ब्लॉग पर संगवारी हूँ। संगवारी हो, सब्बो झन नाश्ता वास्ता करत हे, अउ मोर नाश्ता दिखात हे। अदे। ले बारी में संगवारी हो, मोर नाश्ता रे हो। ए संगवारी हो, अब हमन आ गए घर। चिकू, एकर नीला वाला कैमरा गंवा गे हे बे। अभी देखिस। ले संगवारी हो, आप मन से बाद में मिलथन। हमन पहुंच गए घर। अब यहीं पे हमन वीडियो ला एंड करथन। बने रहो ब्लॉग के साथ।